संगवारी हो, जय जोहार, मैं आप मन के दिलीप राय। संगवारी हो, आज 13 सितंबर के हमर फिल्म देख मगर प्यार से रिलीज होने वाला रहिस हे। कुछ कारणवश डेट थोड़ा से आगे बढ़ गिस संगवारी हो। 20 सितंबर के एकदम फिक्स, एकदम फाइनल हो चुके हे। 20 सितंबर के आपके नज़दीकी सिनेमा घर में आप ला देखे बर मिलही संगवारी हो। और आज शाम 6 बजे, आज 13 सितंबर हे, आज शाम 6 बजे हमर यूट्यूब चैनल आशीर्वाद में हमर फिल्म देख मगर प्यार से के ट्रेलर आप सब ला देखे बर मिलही संगवारी हो। आज ट्रेलर रिलीज होत हे। मैं आशा करता हूँ कि आप सबके प्रेम, मया, दुलार मोर साथ ऐसे ही बने रहे। संगवारी हो, मैं जानता हूँ कि आप सब मोला बहुत प्यार करथा और ओही उम्मीद के साथ आप सबसे यही विनती करत हूँ कि 20 सितंबर के आप सब ला जाना है आपके नज़दीकी सिनेमा घर में मोर खातिर, मोला मया दुलार देहे खातिर संगवारी हो, 20 सितंबर के। और आज शाम 6 बजे आप सब ला ट्रेलर देखे बर मिलही हमर यूट्यूब चैनल आशीर्वाद में संगवारी हो। अपन कमेंट करके अपन मया दुलार जरूर दिहा। एक खबर देना मोला बहुत जरूरी रहिस हे, काबर कि आप आज के डेट में सिनेमा हॉल से अगर वापस चल देता तो मोला बहुत तकलीफ होतिस संगवारी हो। तेकर से ये बाइट बनात हूँ और आप सब समझत हा ये चीज़ ला। तो 20 सितंबर के संगवारी हो, आप सब ला आना है। यहीं से झारा झारा मोर नेवता स्वीकार करिहा आप सब। जय जोहार।